हमर बाप, बुजुर्ग, दादा मन जो पेड़ ला बढ़त देखे होही, लेकिन पेड़ आज काट दे गे। कारण ये हे कि जगह म फिल्म सिटी बनाए के कार्यक्रम चलत हे। बड़े-बड़े दावा करे गिस, बहुत सारा अफवाह लुटे गिस, अउ बहुत चर्चा म रहिस कि छत्तीसगढ़ म फिल्म सिटी बनत हे, लेकिन का तर्ज म बनत हे, एहू सवाल बनथे। जब कहा थे कि हम बनाए हैं, हमने बनाया है, हम ही संवारेंगे और हम ही विकास करेंगे सारे लोगों को, सबके साथ, सबका विकास, सबका विश्वास। सिर्फ ये बढ़िया नारा देथे, लेकिन करथे कुछ अउ। एकर पहिली भी जब रमन सिंह जी के सरकार रहिस हे, तब हमन देखे हन कि गोल्फ कोर्स एक बने, आप मन ला मालूम, वो गोल्फ कोर्स करीब करीब 150-200 एकड़ में बने। लेकिन एला सिर्फ फिल्म सिटी के नाम से एकर हत्या करना कतई जायज नहीं है। ये हवन करे का जरूरत पड़ी, चलो बताइए। एक पेड़ माँ के नाम का नारा देने वाले भाजपा वाला साथी मन हा, ओकर सरकार हा, आज फिल्म सिटी के नाम पे हजारों पेड़ ला काटत हे। और आपके रायपुर शहर से लगे हुए अतेक नजदीक में और कहीं पे अतेक मात्रा में और 50 साल पुराना कहीं वृक्ष नहीं मिले आपको। और इतने तापमान में जो हम लोग जो है लगातार जो है रायपुर का तापमान बहुत बढ़ता है दूसरे जगह से, तो रायपुर को कम से कम हरा भरा रखने के लिए मुख्यमंत्री जी को सोचना चाहिए। एक पेड़ माँ के नाम, पूरा जंगल फलाना के नाम, अइसना बात के जनक भैया अभी हम आप मन के सुनत रहेन। बता भैया, का कहा था? कोरबा म 60 ठी गांव ला अउ जो है, अउ ओकर बर क्षेत्र बढ़ा दे गिस हे। त आप मन लगत नहीं कि विकास के नाम म अइसन तार के विनाश भी कहूँ तो सही नहीं है। स्थानांतरित करेंगे, लेकिन हमको पूरा का पूरा ये प्रोजेक्ट दूसरी जगह चाहिए। यहाँ पे पेड़ काट के हमको विकास नहीं चाहिए। इतना पेड़ कट गया उसका। भाई, आज कम से कम जंगल बने, नर्सरी के माध्यम से जंगल बने हे, वो जंगल ला संरक्षित करे के काम करना रहिस हे, और खाली भाटा जमीन में फिल्म सिटी बनाना रहिस हे, ये उल्टा करत हे मन। अभी भी फिल्म सिटी के नाम पर जो विकास की बात कर रहे हैं, वो केवल विनाश का रास्ता है। 44% वन क्षेत्र ले आरक्षित छत्तीसगढ़ प्रदेश, जेकर क्षेत्रफल कुल 1,65,141 स्क्वायर किलोमीटर हे, ओमा जब जंगल काटे के नाम आथे, त सब झन एक संग म, एक जगह म जुर करके बात करथे। लेकिन का हो, जब ये सब घटना छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर म हो, ये सब ला करने वाला कोनो अउ नहीं, इहें के हुक्मरान मन हो। अभी एमन हवन चलत हावे, और जे गड्ढा म हमन खड़े हवन, एक गड्ढा पहिली पेड़ ले भरे रहिस हे। जब शाखा ला, जड़ ला अपन देख करके कल्पना कर सकत हो कि एमे जो पेड़ होही, वो कइसे होही। कथे हैं कि कोनो भी पेड़ होथे ना, ओकर जो आयु होथे, ओकर आयु जो होथे, ओह, ओकर वार्षिक वलय जो होथे, 2 मिनट हाथ दे भाई, 1 मिनट, 1 मिनट कल्पना करो, ए पेड़ ला देखो, एमा हमन जो वलय ला गनत गनत थक जाबो, इतना वलय हे। शायद आप मन के, हमर बाप, बुजुर्ग, दादा मन जो पेड़ ला बढ़त देखे होही, लेकिन पेड़ आज काट दे गे हे। कारण ये हे कि जगह म फिल्म सिटी बनाए के कार्यक्रम चलत हे। अभी अपन देखो, ये कोनो वीएफएक्स नहीं है, हिंदी म कथे कि एला कोनो जोड़ तोड़ के एडिट करके नहीं बनाए गे हे, कोनो हॉलीवुड मूवी के वीएफएक्स नहीं है। सब गड्ढा दिखत हवय, ये सब गड्ढा ला खोदे गे सरकार के द्वारा। एमेर जो है फिल्म सिटी के निर्माण करे गे हे। बड़े-बड़े दावा करे गिस, बहुत सारा अफवाह लुटे गिस, अउ बहुत चर्चा म रहिस कि छत्तीसगढ़ म फिल्म सिटी बनत हे, लेकिन का तर्ज म बनत हे, एहू सवाल बनथे। सवाल बनथे कि कोन प्रकार ले इतना भरे बड़े पेड़ ला यहाँ के लोगन मन के, जेमन के जीवन एमा आश्रित रहिस हे, ओला काट दे गिस हे। जे जगह म हम खड़े हन, ये जगह अब से कुछ समय पहिली पूरा पेड़ ले भराए रहिस हे। कभू अपन पेड़ के आखिरी हिस्सा ल देख सकत हो, कभू ओ मेर के पेड़ ला देख सकत हो, या ए मेर के पेड़ ला देख सकत हो। जितना भी पेड़ रथे संगी हो, ओकर जड़ जो होथे आपस म कनेक्टेड रथे, और यही दौरान ओमन गमन संचलन ये सब करथे। अभी अपन देखो, जो एमन जो का करत हे, एमन करत हावे भाजपा सरकार ला चेत म लाए बर हवन। का घटना हे, पूरा घटना ले एमन कन जाबो, जानबो, बात करबो, अउ बात करके प्रयास करबो पूरा बात ला जाने के। अब छत्तीसगढ़िया आदमी हमर मुख्यमंत्री घलो के, अइसना तो नहीं है कि सब जगह दिखत नहीं होही, ओकर बावजूद जे इतना भारी संख्या में पेड़ कटत हे, वो भी राजधानी रायपुर में। एकर ऊपर आप का कहना चाहते हैं? एकर मन के कथनी अउ करनी में शुरू से फर्क है। जब कहा थे कि हम बनाए, हमने बनाया है, हम ही संवारेंगे और हम ही विकास करेंगे सारे लोगों को, सबके साथ, सबका विकास, सबका विश्वास। सिर्फ ये बढ़िया नारा देथे, लेकिन करथे कुछ अउ। ये 5 दशक पहली ये अतेक सुंदर जंगल के अवधारणा करे गे हमर कांग्रेस सरकार, जब अर्जुन सिंह जी यहाँ के मुख्यमंत्री रहिस हे, और ये लगभग 100 एकड़ एरिया में है। जब यहाँ लाखों पेड़ लगाए गे रहिस हे, तब जाके आज ये 1000 पेड़ आज सुरक्षित बच पाए। और आप जमीन देखत हो, ये जमीन में पेड़ मन के सरवाइव करना बहुत मुश्किल काम है, लेकिन उस समय सरकार पूरा शासकीय मद से और तमाम साधन संसाधन एकर सुरक्षा संवर्धन करके ये पेड़ मन ला लगाए हे और बचाए हे अतका जन। लेकिन एला सिर्फ फिल्म सिटी के नाम से एकर हत्या करना कतई जायज नहीं है। वृक्ष हमर मन के मित्र है और मानव जीवन के एक अभिन्न अंग है वृक्ष। शुद्ध ऑक्सीजन के निर्माण करथे, एकर से कई पशु पक्षी मन भी यहाँ आके अपन घोंसला बनाथे। तो सब तमाम हमर जीव जोन जलचर है, सॉरी, थलचर है, ओकर मन के लिए बहुत उपयोगी चीज है। और निश्चित रूप से एकर रहे से हमर पर्यावरण शुद्ध रथे, एकर तापमान कंट्रोल में रथे। और आपके रायपुर शहर से लगे हुए अतेक नजदीक में और कहीं पे अतेक मात्रा में और 50 साल पुराना कहीं वृक्ष नहीं मिले आप ला। लेकिन एकर बेदर्दी से कटाई करके फिल्म सिटी के नाम से, फिल्म सिटी के हमन ला विरोध नहीं है। फिल्म सिटी के लिए हमारे पास पूरा बंजर जमीन पड़े हुए हैं यहाँ नया राजधानी में, एनआरडीए के अधीन है, चाहे तो वो जमीन ला आरक्षित कर सकत है, लेकिन ये कि बसे बुसाए जमीन, एक मतलब जो कहना चाहिए वेल डेवलप कहना चाहन हमन, है ना, पूर्णतः विकसित ये जमीन, ये वृक्षारोपण, एला उजाड़े का औचित्य है, समझ से परे है। चाहे तो सरकार यहाँ और लगाए के मतलब ध्यान देना चाहिए, ना कि ये मतलब उजाड़े के ध्यान देना चाहिए। और निर्माण के मतलब कतई विरोध नहीं है, चाहे तो यहाँ हजारों एकड़ जमीन अभी बंजर जमीन पड़े हुए, फिल्म सिटी के लिए हमन ला 100 एकड़ जमीन चाहिए, कहीं से भी हमन जमीन ओतका अधिग्रहित कर सकत है और आराम से निर्माण कर सकत है। लेकिन ये पेड़ की निर्ममता पूर्वक कटाई करके निर्माण करना, ये कतई उचित नहीं लगत हमन ला। एकर वजह से हमन सद्बुद्धि दे बर सरकार ला ये आज चौथा दिन है लगातार हमन ह कल रक्षा सूत्र बांध के विरोध प्रदर्शन करेन, परसों चिपको आंदोलन के माध्यम से हो है, और ओकर पहली भी जो है हमन लगातार धरना प्रदर्शन के माध्यम से सरकार ला संज्ञान में लाथन। वो हम सरकार से विनम्र अनुरोध भी करत हन कि एला संज्ञान में लेते हुए ये फिल्म सिटी ला कहीं अन्यत्र जगह स्थापित करे और ये हमारे पर्यावरण के लिए दृष्टिकोण से, मानवीय दृष्टिकोण से, मानवीय पहलू से भी, जो वैसे भी हमारे यहाँ मोदी जी गारंटी चलत है ये चुनाव से। अब मोदी जी के ही ये अहम नारा है, एक पेड़ माँ के नाम। तो जब अतेक बड़ नारा देत हो आप, लगाना तो कतका मुश्किल है, वोला आप देखत हो। 50 साल लगे ये पेड़ मतलब तैयार हो में, और अभी आप नारा देत हो, तो आप अपने ही नारा के, आप अपने ही जोन विचारधारा है, आप ओकरे हत्या करत हो यहाँ। जब एक पेड़ माँ के नाम लगाए का आप वहां से फरमान जारी करत हो और आप ही के भाजपा के यहाँ डबल इंजन के सरकार ओकर खुला विरोध करत, खुला उल्लंघन करत है, निर्ममता पूर्वक अतेक पेड़ के जब कटाई करत है, तो ऐसन स्थिति में फिर एक पेड़ माँ के नाम संदेश दे का औचित्य रह गया? जब पहली से ही लगे हुए अतेक झाड़ के निर्ममता पूर्वक आप हत्या करत हो, बिना परमिशन के 200 पेड़ की कटाई कर दे, और आप आगे भी एमन लगभग 1500 पेड़ काटे के एमन टारगेट रखे, जोन ला कतई कोनो भी सूरत में हमन ह ये चीज ला होवन नहीं दन, ये बर्दाश्त से बाहिर है। और हम तो चाहत हन कि ये काम में सबके हमन ला साथ मिले, सबके सहयोग मिले, और निश्चित रूप से मिलत है। हमर ग्रामीण परिवार के भी मिलत, छात्र छात्रा मन के मिलत, महिला मन के मिलत है, ग्रीन आर्मी के भी सब सदस्य मन आए हुए, और हमन लगातार ये मांग ला जब तक एमा लगाम नहीं लगाया जाही, तब तक हमन निरंतर एकर लिए प्रयास करते रहबो। ठीक है। अब भैया, आप मन सवाल रहिसे, एकरे फॉलोअप क्वेश्चन में कि जेन मेर एक दूसर, आपन कहत हो कि दूसर जगह भी कर सकत हो, शायद उहों इससे परेशानी सामने आही, उहों कुछ स्थानांतरित करे जरूरत पड़ेगी। नवा रायपुर में बहुत अकन जमीन भाटा है, बंजर है, इसी टाइप की जमीन पड़े है, जहाँ पेड़ लगे नहीं है। और 100-100, 200-200, 300-300 एकड़ जमीन पड़े है। वो जमीन ला सरकार हा बेच के बिल्डर मन ला दे के वह कमर्शियल उपयोग बर बिल्डर मन ला देवत है। वो जगह में काबर नहीं बनात फिल्म सिटी ला? अउ एकर पहली भी जब रमन सिंह जी की सरकार रहिस हे, तब हमन देखे हन कि गोल्फ कोर्स एक बने, आपो मन ला मालूम है। वो गोल्फ कोर्स करीब करीब 150-200 एकड़ में बने है। वो समय में भी हजारों पेड़ ला काटे रहिस हे। आज वो गोल्फ कोर्स के कोई उपयोग नहीं होवत हे। छत्तीसगढ़ कोनो लइका वहां जाके खेलत नहीं है। आप मन जाके पता लगा लो। आज 10-12 साल से गोल्फ कोर्स बने हैं, वही हाल यहाँ फिल्म सिटी के होने वाला है। भाई, आज कम से कम जंगल बने, नर्सरी के माध्यम से जंगल बने हैं, वो जंगल ला संरक्षित करे काम करना रहिस हे, और खाली भाटा जमीन में फिल्म सिटी बनाना रहिस हे, ये उल्टा करत हे मन। जो खाली जगह है, ओला बिल्डर मन ला देवत हे, और ये जेन जंगल है, ओला काट के फिल्म सिटी बनवात हे। ओकरे विरोध हमन करे बर आए हन और लंबा लड़ाई लड़बो और सरकार ला जगाबो। बिल्कुल सर। अभी एक बस अंतिम सवाल भैया कना करना है, फिर हमन बात ला कंक्लूड करके खत्म करे के प्रयास करबो। भैया, एकर बात करना है, 2 मिनट भैया। मतलब भैया, मतलब कहाँ तक सही है कि विकास के नाम म जंगल ला काटे जाए, लेकिन आप मन अभी हवन करत हो, तो ये हवन करे का जरूरत पड़ी, चलो बताइए थोड़ा। एक पेड़ माँ के नाम का नारा देने वाले भाजपा वाला साथी मन हा, ओकर सरकार हा, आज फिल्म सिटी के नाम पे हजारों पेड़ ला काटत हे। हमर ये बात, ये मांग है कि ये जगह ला काबर चूज करिस मुख्यमंत्री हा, जब ये हजारों पेड़ लगे रहिस हे, ये जंगल रहिस हे, आसपास के क्षेत्र में स्वच्छ ऑक्सीजन दे के एक बड़े स्रोत ये जंगल रहिस हे, लेकिन ये स्थल ला फिल्म सिटी के नाम पे घोषणा कर दीस, भूमि पूजन कर दीस, हजारों पेड़ यहाँ कटे के बारी आगे। आज सद्बुद्धि महायज्ञ के माध्यम से हमन हा ईश्वर से ये कामना करत हन कि माननीय मुख्यमंत्री विष्णुदेव साय ला सद्बुद्धि मिले, ताकि ये पेड़ काटना बंद कर दे। आज जब से ये मुख्यमंत्री बने हैं, हमन देखत हन छत्तीसगढ़ के हर कोना से वन के नाश, पर्यावरण के नाश ये मुख्यमंत्री करत हे। आज हमर धरना के चौथे दिन हे। हमर दोनों जिला कांग्रेस कमेटी के अध्यक्ष भाई शिव कुमार मेनन जी, भाई पप्पू बंजारे जी, हमर आदरणीय नेता प्रवीण कुमार साहू जी और कल हमर आदरणीय सत्यनारायण शर्मा जी, धनेंद्र साहू जी भी आए रहिस हे। और यहाँ सब ग्रामीण जन, ये एक जन आंदोलन बन गए हे। और आज सारे साथी मिलके सद्बुद्धि महायज्ञ के माध्यम से हमन ईश्वर से कामना करत हन कि मुख्यमंत्री ला सद्बुद्धि मिले, वो पेड़ काटना बंद करे, फिल्म सिटी बनाना हो तो नया राजधानी के भाटा क्षेत्र में बना दे, हमन ला कोई आपत्ति नहीं है, लेकिन पेड़ मत काटे, हमर निवेदन है। बिल्कुल, मैं सही आप मन पूछना चाहता हूँ बात ला कि हसदेव क्षेत्र में लगभग 94,000 पेड़ काटे गिस हे। बस्तर क्षेत्र में जो एनएमडीसी के चौथा गेट ओला खोले जात हे, कोरबा में 60 ठी गांव ला अउ जो है, अउ ओखर बर क्षेत्र बढ़ा दे गिस हे। त आप मन लगत नहीं कि विकास के नाम में एसन तार के विनाश भी कहूँ तक सही नहीं है? विनाश काले विपरीत बुद्धि वाले कहानी चल रहा है। हमारे छत्तीसगढ़ जो है जल जंगल जमीन के नाम से जाने जाते हैं। यहाँ हमारे बहुत सारे जंगल क्षेत्र है। अब ये रायपुर का जंगल है, जो जैसे रायपुर में आप देखिए पॉल्यूशन कितना है, लेकिन आप 100 एकड़ में पूरे पेड़ को काटेंगे तो स्थिति क्या होगा, भयावह हो जाएगी। और इतने तापमान में जो हम लोग जो है लगातार जो है रायपुर का तापमान बहुत बढ़ता है दूसरे जगह से, तो रायपुर को कम से कम हरा भरा रखने के लिए मुख्यमंत्री जी को सोचना चाहिए कि ऐसे जगह आप फिल्म सिटी बनाइए जहाँ मैदानी क्षेत्र हो और मैदानी क्षेत्र में ये फिल्म सिटी बनाए। और आप खनिज संपदा देखिए, खनिज संपदा के नाम से वहां पर पेड़ों को काटा जा रहा है, वहां कोयला निकालने के लिए काटा जा रहा है। तो यहाँ और बस्तर में खनिज संपदा मिल रहा है, वो उद्योगपति को बढ़ावा देने के लिए आप दीजिए, लेकिन जहाँ जंगल हो उसको थोड़ा बचा के रखिए, ताकि हमारे आने वाले पीढ़ी को इसको संरक्षित कर सके और उसको श्वास लेने में जो ऑक्सीजन हमें मिलता है, बच्चों को, सभी को, मनुष्य को ऑक्सीजन मिलता है, उसको बनाए रखने के लिए आपको संतुलन बनाना पड़ेगा हरियाली का। जी बिल्कुल, थोड़ा अउ बात करे प्रयास करबो काकरो भैया मन कना, अउ बात करके बात ला स्पष्ट रूप जाने के प्रयास करबो कि काबर यज्ञ करके सरकार ला जगाए के प्रयास करे जाथे, सब बात करे ला बहुत ज्यादा जरूरी है। एक पेड़ माँ के नाम, पूरा जंगल फलाना के नाम, ऐसना बात के जनक भैया अभी हम आप मन के सुनत रहन। बता भैया, का कहा था पूरा बात? ये जंगल जिसको छत्तीसगढ़ सरकार ने चित्रोत्पला फिल्म सिटी के लिए चिन्हांकित किया है, पहली और स्पष्ट बात, इस आंदोलन का जो मुख्य बात है, हम फिल्म सिटी का विरोध नहीं कर रहे हैं, हम विकास का विरोध नहीं कर रहे हैं, लेकिन जंगल काट के हम फिल्म सिटी का विरोध कर रहे हैं। विकास, विनाश के रास्ते पर विकास हमको नहीं चाहिए। बिना किसी अनुमति के, बिना किसी पूर्व सूचना के 200 पेड़ यहाँ कटे हैं और 1500 पेड़ काटने के लिए इन लोगों ने प्रस्ताव लगाया है। इस फिल्म सिटी, हम, शासन कह रहा है कि हम यहाँ से पेड़ों को दूसरी जगह स्थानांतरित करेंगे, लेकिन हमको पूरा का पूरा ये प्रोजेक्ट दूसरी जगह चाहिए। यहाँ पे पेड़ काट के हमको विकास नहीं चाहिए। जितना पेड़ कट गया उसका क्या? उसके एवज में पेड़ लगा के हमको दिया जाए। इससे पहले भी भाजपा की सरकार ने भोजली रिसोर्ट, इस जंगल का 60% हिस्सा किसी प्राइवेट कंपनी को दिया है और अभी भी फिल्म सिटी के नाम पर जो विकास की बात कर रहे हैं, वो केवल विनाश का रास्ता है। आपको बताना चाहूंगा मैं कि जो बेसिक नियम होते हैं, उसके भी पालन इस परियोजना में इन्होंने नहीं किया है कि इतने पेड़ों के कटने से यहाँ की जो इकोसिस्टम है, यहाँ जो बदलाव है, यहाँ जो टेम्परेचर बढ़े, इसका भी इन लोगों ने बेसिक एक जांच नहीं किया है और सीधा तौर पर पेड़ काटना चालू किया है, जिसके कारण यहाँ के वातावरण पर भी गहरा प्रभाव पड़ेगा। तो एक ही हमारा यह है कि इस पूरा फिल्म सिटी को यहाँ से दूसरी जगह ट्रांसफर किया जाए। जी बिल्कुल, मतलब हमन ये जो बात करत रहन कि छत्तीसगढ़ ला 44% वन आरक्षित क्षेत्र घोषित करे गे रहिसे, ये हमन नहीं कहते हैं, सरकारी आंकड़ा कहते, और एकर कारण छत्तीसगढ़ ला शायद धान कटोरा कहते हैं। कथे कि वन के हरा भरा क्षेत्र, एकर बावजूद एक तस्वीर देखे ला मिलथे। ये तस्वीर में आप देख सकत हो कौन प्रकार ले जो है ये सब जगह ला खन खन के रख दे गे हे। अपन जहां तक आप मन ला आंखी जाही, त आप मन लगही कोनो हॉलीवुड या बॉलीवुड मूवी के ना वीएफएक्स सीन चलत होही, लेकिन ऐसना नहीं है, सब होत हे, असलियत में होत हे। और कहाँ होत हे? छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में होत हे। बड़ा ताज्जुब के बात है और गौर करे के बात है कि ये सब चीज होवत होवत एकर चश्मदीद गवाह हमू मन हरन। वो पेड़ जो हमर ले ज्यादा उम्र के रहिस हे, वो पेड़ जेला हमर बाप दादा मन देखे होही, वो पेड़ ला अब हमर आने वाला पीढ़ी नहीं देख पाही। बहुत सवाल बनथे, सवाल के साथ हमू मन अपन कमेंट बॉक्स में दिखाथन। ये सवाल जरूर पूछथन सरकार कना कि शायद ये सब पेड़ ले काटे ले पहली आप मन ला यहाँ के जो आम लोगन मन हे, सब नेता मन हे, जितना भी लोगन मन जो प्रभावित होथे, ओमन कना सवाल कर लेना रहिस हे। बाकी पूरा घटना में अपन का राय है, बता सकते हो कमेंट बॉक्स में। ऐसा खबर बर बने रहो सीजी भास्कर के साथ।